ओरी मां री जोगण्या। ओरी बड़ी वाड़ा में छोट। इंदर गढ़ियो बेटलो। मैया थारी जणे अखंडी। और बिल्कुल विराजमान भक्तां ने और विराजमान माताएं बहनां ने सभी ने एक बार नाच के हाजरी जरूर लगाणी है, है ना? हाजी मुकेश जी, 1, 2, 3, 4। और बिल्कुल मातेश्वरी ने कुण कुण माने देखां, एक बार हाथ खड़ा करो, जो भी माताजी ने मानता वे। लास्ट और फर्स्ट म्हारी एक आदत है, मैं कई हाथ खड़ा एक बार ही करूं आखी रात में, पाछा हाथ खड़ा ना करूं, है ना? जो जो मातेश्वरी ने माने अपनों भी। और अब आपने माताजी के सोगन है, अब अपनी मत नाचो आप, है ना? जिने जिने जगदम्बा पग राजी खुशी दीधा थका है, भाई लोगां ने, माताएं बहनां ने, सबने नाच के हाजरी जरूर लगाणी है, अगर माताजी ने मानता वे तो। हाँ, केवा रो काम नी राखणो। ए! धीरो उतरो न देवी, धीरो उतरो जी, थारा रंग में तू धीरो उतरो। धीरो उतरो न देवी, धीरो उतरो जी, थारा ऊपर मान तू धीरो उतरो। धीरे उतर न देवी धीरे उतरो, जिथे तो लपट पड़ो ना वो धीरे उतरो। और देखो, ब्याव बंदोली में तो हर कोई नाचे, लेकिन भगवान का दरबार में नाचवा की लोग बाग शर्म राखे। और जो ही भगवान का दरबार में नाच लेवे, जिने दुनिया का सामने नाचवा की जरूरत न पड़े। हैं? और जो पछा अठे न नाचे, पछा की जिंदगी में धूल हो ही जाए। तो बिल्कुल शर्म न करणी और बिल्कुल नाच के हाजरी जरूर लगाणी है। हाँ, जिने जिने मातेश्वरी राजी खुशी पग दीधो ना। ए, कठे लगाई रे देर भवानी म्हारी कठे, ये लगाई वो देर, ये तारा सूना मंडरिया वो गोपाल लीले वो। जगदम्बे मात की, बोले देव धणी दरबार की।